मी तुमका सगळ्या गावकऱ्यांच्या समोर तुमका आश्वासन दितय। मी पहिली सांगलंय सरकारतर्फे किती तरी प्रयत्न करूयाच, इवन एग्रीकल्चर डिपार्टमेंटाने प्रयत्न करूया। तुमची गाराणी मी पावोवपाचो प्रयत्नच करता, कित्याक सध्या आमकां पेडणे कॉन्स्टिट्युएन्सीक वाली ना, त्याचो रिजल्ट ह्यो। जर आमकां वाली आसतलो जाल्यार आमकां कोणाकडे सांगचं आनी गरज नसली, तो येवन सगळं करतलो आसलो। आता त्याचं नाव घेण्यात सुद्धा अर्थ ना आसा। सो ह्या बाबतीत मी तुमकां एश्योरन्स दिता, मी एक लोकल असे तुमचो आसा, तुमचो भाव आसा ह्या नात्यान मी जर शेशीन सांगला तेतून नक्कीच भर दिवन तुमचा सगळ्यांच्या वांगडा आसतला आणि नक्कीच मदत करपाचो प्रयत्न आहे। मिशन फॉर लोकल तर्फे सगळ्यांच्या आमच्या जे आसात सगळे आमचे मेंबर आहात बरेचशे, त्यांच्या वतीने तुमकां मी एश्योरन्स दिता तुमकां फूल ना फूल दिवपाचो पाकी दिवपाचो म्हज्या कडच्यान प्रयत्न आसतलो आणि दितले। उपकार हत्ती हयसून गेल्यार साधारण एक 10-12 दीस जाले, पण ह्या 10-12 दिसान हयसर कोणच येवंक ना। पण आज आम्ही प्रत्यक्ष पाहणी केली। खरे म्हणजे हाका सगळे श्रेय वयता ते आमचे तडफदार एक नेते उगव्या गांवांसून, तो आमचो शशी महाले। शशी महाल्यान माझ्या नजरेक हाडून दिले। तसेच बाकीचे जे तांबोशाचो आमचो शैलेश आसलो तेनी, रुपेशाने हेनी आमच्या नजरेक हाडून दिले आणि आमकांय दिसले खंय तरी खरें ही नुकसाणी कित्याक ते नजर मारया, की तांबोशे आमी गेल्ले। दूख दिसता तुमचे भितरतले आतां वचून येयलो कितले लॉसेस जाले ते पळयला। भुरगे ज्यांच्यांनी काम केला तांकां त्याचे कश्ट खबर आसतले। पण हांव एक तुमकां सांगूंक सोदता सगळ्यांक, मिशन फॉर लोकल म्हणजे एक आमचो स्वताचो पेडणेकार, एक आमी पेडणेकार म्हणजे सगळेच जाण त्यांच्या वतीन तुमचे काय तरी एक थोडोसो एक आर्थीक सहाय्य ते आमी तुमकां दिवपाचो प्रयत्न करतलेच, हे आमच्या वतीन, कित्याक आमी तामोशा गांवांत केलेले आसात। पण सगळ्यात महत्वाचे कितें आसा न्ही, एग्रीकल्चर ऑफिसरान खरें येवन इतले लॉसेस एसेस करपाक जाय आसले, ते तेंच्यांनी करूंक ना, ते आमी तेंच्या नजरेक हाडून दितले। तशेंच ह्या माध्यमातर्फे हांव सांगूंक सोदता, स्पेशली सीएम रिलीफ फंडासून हांकां लॉसेस दिवपाची खूब गरज आसा। एकट्याचे 10-15 माड अक्षरशः उद्ध्वस्त केलेले आसात ह्या ओमकार हत्तीन। सो म्हाका कितें सांगपाचें आसा, तुम्ही तुमची ही गाराणी आसा ती सांगात, ही मेसेज आमच्या सीएमाक पावोनी। ही खिची गोष्ट सांगल्याशिवाय कळना, हांवें सांगप आणि तुम्ही सांगप ह्याच्यात खूप फरक हा। तुम्ही आपले नाव घेऊन प्रत्यक्ष आपण अमूक बाबा कितें लॉस जाले, तुमचे 4 माड गेले असतले, 2 गेले असते, कितें ते सगळ्यांनी सांगात, मागीर फुडें परत हांव सांगता। तू सुरुवात कर बाबा। माझे नाव प्रथमेश, माझे 4 माड आणि 1 केळी गेल्लेले आहा आणि गारफाक माझ्या मातशे दुखापत जाल्लेली आहा। माझे नाव चंद्रकांत, माझी 10-12 कॉल लायलेले ते सगळे कॉल गेले। कितके वर्ष 8 वर्ष कॉल झाले, कॉल गेले ते कॉल बाबा। माझे नाव जनार्दन तुकाराम महाले, माझे हळद आणि कीबोर्ड बी भेणे बी उडून दिले। माझे नाव संतोष महाले, 7 वर्षाचे कवाटे 8 गेले, 4 पोपळी गेले आणि 6 केळी गेले। माझे नाव दीपक महाले, 4 केळी मारले, हळद मारली आणि भेणे मारले। तू सांग तिचे 2 ते वय सांगू न्ही कितें आसा तें। जास्त 2 माझे मार्च 2 गेले आणि काल हे येयल्ले ॲग्रिकल्चर, तांकां हांवें त्याच्या पयलीं हे फायर करून धाडले, ते तेंच्यांनी सांगले की ते दिता म्हणून सांगले। आता कितली वर्सां जाली लोड जाल्यार अजून पर्यंत कांयच ना। दुसरें म्हटल्यार काल तेन्ना ताका सांगले शेशीचो म्हणून पळयलें कितें तुझे हे कार्ड हा काय झाले किसान कार्ड, हांवें म्हटल्यार किसान कार्ड म्हाजे कडेन ना, तितली म्हाजी जागा ना, ते ना जावचें म्हणपाक। मग आतां हेचेर कशें कितें करपाचें? ना सुशी मगेर बोलस तू। प्रथम सध्या सांगपाची गोष्ट म्हणजे जेणी तेणी आपापले शेतकऱ्यांनी आपले लॉसेस सगळ्यांक सांगलेलेच आसा। हयसर मेजर इश्यू येयला की बऱ्याच जाणांकडे कृषी कार्ड ना आणि कृषी कार्ड असल्यारच शेती करपाक जाय का हो प्रश्न आसा। तरी सुद्धा लोक आपापल्या पोटासाठी कितें तरी कमर्शियल ॲक्टिविटी 2 वस्तू विकून 2 घराकडे पैसे येवचे म्हणून करतात। सो हे कृषी कार्ड हे जर मॅन्डेटरी जर करता एग्रीकल्चर डिपार्टमेंट तो करचो न्ही, हे माझी त्यांच्याकडे आग्रही मागणी आसा। कारण ह्याच्यासारख्या मनशाचे 1-2 कवाते गेले आणि बाकीची शेती पिड्यार झाली, त्याच्याकडे कृषी कार्ड ना म्हणजे ताका लॉसेस दिवप ना काय। सो म्हाका दिसता हेचेर आमच्या सीएमान, ऑनरेबल सीएमान लक्ष घालून हे काम तांकां सगळ्यांक जे लॉसेस आसा ते दिवचे। बरोबर आसा काय ना? कित्याक ओनरशीप आसतलेच अशें ना, थोडे आपले घेतात बाबा आपण ह्या 2 वर्सांक करता, 5 वर्सांक घेतात, असे इश्यू असतात। सो हेचे लक्ष घालून
म्हाका दिसता सीएमान स्पेशली पर्सनली इंट्रेस्ट घेवन तामोशे गांव तशेंच आमचे उगव्या गांवाच्या शेतकऱ्यांक लागीं घेवन तांचे एक्चुअल लॉस जे कोण करतात तांकां दिवचे. तशेंच एग्रीकल्चर मिनिस्टराक ही म्हाजी मागणी आसा, तुमी सगळे कागदोपत्री सगळे करतले आनी लॉसेस दितलेत ना. तेंची जी आसा त्रास तांकां जाल्यात. सकाळी 6 ते सांजे 6 जायसर काम 12 तास ते काम करतात शेतात. तांकां जर ह्या टायमार आमी हातभार लायना जाल्यार आमची काय किंमत, सरकाराचं काय आसतला. सो तुमकां मी एक रिक्वेस्ट करता सीएमाक की प्लीज हेचेर स्पेशल लक्ष घालचे आणि जाता तितली मॅक्झिमम मदत ह्या रिलीफ सीएम रिलीफ फंडासून आमच्या शेतकऱ्यांक दिवची. तसेच आमचो जो शेशी आसा महाले आमचो ॲक्टिव्ह खरं म्हणजे कार्य करतो, त्याच्यामुळे धडाडीमुळेच आज आम्ही सगळी हयसर पावलो. सो शेशीबाब तू तुझे विचार मांड जेणे करून हे आमचो जो प्रश्न आहे तो खरी बऱ्या जाग्यार पावून आमच्या शेतकऱ्यांक खूप फायदो जावचो. मी शशिकांत महाले, सार्वजनिक क्षेत्रात गेली जवळजवळ 30 वर्षं आम्ही काम करतो आणि ज्या पद्धतीन आम्ही जी कामं केली त्या हेतूर मी स्वतः सांगा शकते आज ठामपणे मी केव्हा कोणाची अपेक्षा दवरूंक ना किंवा आयज सुद्धा जे आयज शेतकऱ्यांक नुकसान जाला हे म्हाका जेव्हा तर म्हाका साधारण हय कोणी काही गोष्टी सांगलेले काय ना, पण मगे असे कळले काय तर खूपच काही कवाते कोणाचे आणि काय केळी हळद भेणे हे लॉस जातुकच मी ताबडतोब राजन सराक फोन केला. असे झाले आहा मिशन फॉर लोकल तुम्ही हेचेर काय करू शकतात. तर तेणी म्हाका पयल्या देतून सांगला मी फाल्यांच येतं आणि दीस नाका आणि काय असा प्रोसिजर तो बघूया, त्यांचे ज्या स्पॉटार जाऊया आणि बघूया आणि माझे कडसून काय असू मी फूल ना पाकळी असं मी तुका एश्युरन्स दितय असं म्हाका ऑफिसान सांगला. त्याबरोबर मी ते आयज इले. दुसरो मेजर जो प्रश्न हा तो शेतकऱ्यांचो. आज जे शेतकरी आहोत हे उभे असत आणि त्यांच्यानी आता जी गाराणी मांडली. माझो पहिलो जो प्रश्न हा जेव्हा तर आम्ही एक कवा तो लायतो तेका स्टार्ट पासून जो प्रोसेस असता पहिलो तेका जो खड्डो मारप त्याच्या उपरांत कवा तो लावप विकत हाडून तो कवा तो लावप आणि थंयसून तेका एक आपण जो भुरगो पोसतो तशी मेहनत असता तेका. इतक्या साधा नव्हता आयज लायले 4 दिसान झाले हो प्रश्न ना. ते जे काय राबतत हय आणि जी मेहनत करतात तेका तोड ना असा माझा स्पष्ट मत हा. जवळजवळ 6 वर्षाचे कवाते गेले, 7 वर्षाचे कवाते गेले. आता हो शेतकरी हा चंद्र हा किंवा दीपक हा किंवा इतर ह्यांची आज जवळजवळ 65-70 वर्षाचे रिले. आता परत जेव्हा ते उत्पन्न करतले तेव्हा हे लोक असू शकतं काय ना. हो मोठो गंभीर प्रश्न हा. तेव्हा मी जास्त न काय सांगता ज्या काय नुकसान झाला हा तर मी सीएमाकडे मी ह्या माध्यमातून मागतोय त्यांनी तेचो जो फंड हा रिलीफ फंड तो फटाफट इश्यू करूचो. त्यांचे पेपर बी न्हू थंय स्पॉटार त्यांका जी एक टीम करूची त्यांनी तेतूर जे घालूचे 10-12 लोक वचन पळय आणि जायत तितको फास्ट फंड रिलीफ करचो. पण त्याच्या आधी माझा म्हणणं आमचे राजन कोरगांवकर मिशन फॉर लोकल ह्यांच्यानी माझ्या मते सीएमाकडे जर ह्यांचे पेपर घेऊन जर स्वतः मांडला जाल्यार म्हाका दिसता हो आणि प्रश्न बरो जातलो. कित्याक ते येतले आम्ही सांगतलो हो एका गॅप पडटली. माझं असं म्हणणं आज संड्या जायत तितको बेगीन त्यांका ही मदत मेळोवन दिवची. हय खंयचोय पॉलिटिकल किंवा त्या खातीर मी त्यांका हाडूंक ना. फक्त आता इतके दीस झाले कोणच येईनच म्हण मी हेंका साथ घातलो. ते आयज पावले त्यांच्यानी आपल्या परीन जी काय त्यांका आर्थिक मदत हा मी काय सांगू शकाना त्यांका इतके दिया म्हणून. त्यांचा लॉस खूप झाला हा आणि तितकी मदत ते देऊ शकणार ना. तरी सुद्धा ते स्वखर्चान मिशन फॉर लोकल ह्याचेर त्यांच्यानी त्यांका मदत करची अशी माझी त्यांका विनंती हा. आणि फुडलो प्रोसेस त्यांच्यानी सुरू करून सीएमाकडे बसान त्यांका मेळोवन दिवची अशी माझी इच्छा हा. तुम्ही पळयतात गोंयकारपण, गोंयकारांचो गोंयकारा खातीर.